जाए बर तो जात हंव भगवान, पहिली बार ए, का होही न का होही, कइसे होही न कइसे होही, फेर जाना तो परही चल बेटा। ए दाऊ जी। अरे ओ दरोगा, दरोगा रे। ए मालिक। अरे उधर देखो, कौन आवाज दे रहा है? डोकरा, राम राम। जय राम बाबू, जय राम बाबू। कइसे आना होय जी? दाऊ कर कुछ काम लेके आए रहेंव मुनीम। दाऊ कर काम? हाँ। अरे का काम से आए बताबे? अरे ओकर से मोला पैसा लेना रहिस जी। पैसा? हाँ। ठीक हे, तैं करा, मैं दाऊ जी ला बतात हूँ। हाँ। मालिक! का होगे रे? आहे। कोन आहे रे? गरीब दास। गरीब दास! बहुत दिनों के बाद मौका लगा रे गरीब दास। हाँ। बुला के ले आ बेटा। बुला के लाओं मालिक। जल्दी बुला के ले आ। ए डोकरा! बलात हे। हाँ बेटा, जा। चला। जय राम मालिक। जय राम गरीब दास। बोलो गरीब दास, क्या बात है बेटा? का करबे मालिक, आज मोला काम पड़े हे पैसा के। काम पड़ गया? मोर बेटा पढ़त हे। हाँ। ओकर पढ़ाई बर 5000 पैसा दे देते मालिक। 5000 रुपए चाहिए गरीब दास? हाँ। गरीब दास। हाँ। आप तो मुझे केवल 5000 रुपए मांगते हो। हाँ मालिक। मैं तो पाँच क्या, आपको 50,000 रुपए दे सकता हूँ। 5000 मोला चाहिए रहिसे मालिक। 50,000 तो दे देबे, लेकिन मैं छुटहूँ का, मैं गरीब आदमी हूँ मालिक। सुन रहे हो गरीब दास? हाँ। पैसा तो मिल जाएगा बेटा, लेकिन पैसा एक ही शर्त पे मिलेगा रे गरीब दास। हाँ दाऊ जी। अरे दरोगा। का होगे मालिक? स्टाम्प पेपर लाया कि नहीं लाया रे? रखे हों ना गा। उसको पढ़, लिखा कर सुनाओ रे। ए डोकरा। हाँ। ए काय जानथस? मैं ज्यादा पढ़े नहीं हूँ बाबू। काला जान रे भोका चल। हाँ, हाँ। एला कथे स्टाम्प पेपर। एमे का होही? एमे लिखा हे, जेन तैं 5000 पैसा मांगत हस ना, हाँ। अगर वो 5000 पैसा ला 6 महीना के अंदर कत नहीं पटाबे, त हमर 50 एकड़ जो जमीन हे ना, ओकर बीच में तोर 50 डिसमिल जमीन नहीं हे डोकरा, हाँ बाबू। ओ जमीन हा हमर हो जाही। मंजूर हस ते नहीं हस? सोचन दे ले। काबर? आज मैं खेत ला देखत हंव, लइका के पढ़ई जात हे, लइका ला देखत हंव, मोर खेत ह जात हे। फेर मोर सियनहिन कहे, नहीं, पैसा नहीं मिलही त का होइस? हमर कर हे जमीन, ओला बेच देबो, लेकिन पैसा लाबे। मुनीम। हाँ? मैं तैयार हूँ बाबू। तैयार हस ना? हाँ। त लगा एमे अंगूठा। हाँ। बने हे। हो गे ना? पैसा लागे? पैसा चाहिए। डोकरा, पैसा देखे हस? कहाँ पाहूँ, गरीब आदमी हे। एला कथे पैसा। हाँ बाबू। धर। हाँ। ठीक हे। 6 महीना बाद फिर पैसा दे दूंगा। हाँ, याद रखबे समय ला। हाँ। अउ कोई भुलास ना डोकरा, हाँ, हाँ। फेर मोर से बुरा कोई नहीं होही, समझ गेस ना? ए मालिक। हाँ। हो गे काम। दे दिया ना? दे दिया। ठीक से समझाया कि नहीं समझाया रे? अरे, समझा दिया ना। चलो ठीक है। चलो। जाओ भगवान, नहीं जाओ तो बहुत बने। प्रेम! का होगे बाबूजी? हाँ, मिल गे बेटा पैसा। मिल गे बाबूजी। अरे, एकरे नाम पैसा हे बेटा। हाँ बाबूजी। अउ एकर गुन कइसन हे, यहू ल जान। पैसा के रहत ले भाथे लोग लोगई, अपन पास के पैसा सिरा जथे बेटा, ददा पूछे ना दाई। बाबूजी। पैसा हे दाई ददा, पैसा हे गोसैया, पैसा हे बेटा तोर मोर दुख के चिन्हैया। हाँ बाबूजी। अमानत में खयानत मत करबे, खेलिए न जुआ, झांकिए न कुआं कथे बेटा। हाँ बाबूजी। आज तोर जइसे जवान जवान ला देखथों रे, नाली में, नरवा में, घुंचा में, अरे डिस्पोजल अउ पौवा के मारे। बाबूजी, तोर लइका अइसन कर सकथे, सोचे हस गा? वइसन में नहीं जाना हे बेटा। हाँ बाबूजी। डोकरी। का होगे सियान? तैं कहे 5000 ला कहिके, मैं दाऊ कर गे रहेंव। हाँ। अउ ओकर इकरार हे, 6 महीना यदि हम पैसा ओला नहीं देबो 6 महीना के तक, तो हमर आधा एकड़ खेत ओकरे हो जाही सियानी। अरे तैं फिकर मत कर प्रेम के बाबू, हमन पैसा ला समय में पटा देबो प्रेम के बाबू। अच्छा, दे दे बेटा, तोरे हाथ से। प्रेम। हाँ बाबूजी। अपन रद्दा म आबे बेटा, अपन रद्दा म जाबे। ठीक हे बाबूजी। अरे गरीब दास के लाज बचा दे बेटा। हाँ बाबूजी। जरूर आगे बढ़बे रे। बाबूजी। हाँ। मैं तोरे बताए रास्ता में हूँ अउ तोरे बताए रास्ता में जाहूँ बाबूजी। हाँ बेटा। ठीक हे, मैं जात हूँ ना। हाँ। हाँ बाबूजी। लइका पढ़े चल दिस। अउ ते कइसे करबे? करगा ल टोरबे त भाई, कइसे घूमत रहिबे इधर? ए दरोगा। अरे का हो गे मालिक? अरे लेन देन का क्या हुआ रे? अरे लेन देन के बात करथस का? ए मालिक। हाँ। ये घीना में 20 झन ले गे रिहिस करजा। अच्छा, अच्छा। तेमे 19 झन पटा डरे हे। 19 लोगों का जमा हो गया? हाँ। बढ़िया है। एक झन बाँचे हे। कौन रे? उही। कौन उही बे? गरीब। गरीब दास बन गया रे। अच्छा ये बताओ, कितना माह हो गया रे इसको पैसा लेके? अरे ओला तो 6 महीना के समय दे रहेंव मालिक। हाँ। या तो 7 महीना हो जात हे। 7 महीने हो गया। गरीब दास अभी तक पैसा जमा नहीं किया। पैसा नहीं दे हे। तुम क्या कर रहे हो रे? मैं तो कहत हूँ, चल दुनों झन जाबो का। जाना पड़ेगा पैसा के लिए। हाँ, चल, चलथन। चलो ठीक है। चल। ये गरीब दास अपने आप को समझता क्या है रे? आज देगा, कल देगा, लेकिन कुछ लोगों का नियत ही ऐसा खराब रहता है। अरे दरोगा। हाँ मालिक। उसको आरो लगाओ। मैं लगात हूँ आरो। अरे ए डोकरा, ए गरीब दास। अरे कोन हरस बेटा? अरे ते मोला नहीं चिन्हस वो? अरे नहीं चिन्हे हों रे। मैं हा तो दाऊ के मुनीम हरों। अरे त का होगे? का होगे कथस? कहाँ डोकरा, कहाँ हे? घर में तो हावे। त बला ना ओला। अरे बलात हों गा। डोकरी कहीं के। ए सियान। का होगे? देख तो, मुनीम आहे। अइसे? जात हँव। जय राम बाबू मुनीम। राम राम। कइसे? समय उमय तोला सुरता हे कि नहीं हे डोकरा? सुरता हे बेटा, लेकिन मैं का करों? हाँ? 6 महीना में पटाहूँ कहे रहेंव, आज मोर पास पैसा नहीं हो सकत हे। पैसा नहीं हो सकत हे? तो मालिक से मैं अउ जाहूँ कहे रहेंव कि मालिक मोला कम से कम महीना दिन अउ टाइम दे। डोकरा, मोला आज पैसा चाहिए, समझ गेस? अरे दरोगा। हाँ मालिक। दिया पैसा कि नहीं दिया? कहाँ पैसा देथे गा? गरीबदास। हाँ दाऊ जी। मियाद तेरे को मालूम है कि नहीं रे? मोला मालूम हे मालिक, नहीं वाली बात नहीं हे। पैसा लाओ। मोला कम से कम 10 दिन समय दे। पैसा लाओ। अरे, का होगे प्रेम के बाबू? का बताओं, पैसा ला हे ना, 6 महीना ओकर पूरा। अरे गरीबदास। पैसा मांगे बर आहे। ये तुम्हारा क्या लगता है रे गरीबदास? ये हमारी हस्तिया नहीं है दाऊ जी। तुम्हारा बीवी है। एक काम करो गरीबदास। हाँ। इसको हमारे यहाँ चाकरी पे लगा दो रे। लगा दो, लगा दो। धीरे धीरे अपना पैसा वसूलता रहेगा रे गरीबदास। छोड़ देंगे। भले गरीबदास के प्राण चल दिही दाऊ जी, लेकिन एला तोर घर काम में। का होस, मोर प्राण भले चले दे दाऊ जी, लेकिन ए तोर घर काम में एला नहीं भेजों। ठीक है गरीबदास, मेरे को पैसा चाहिए बेटा। पैसा देगा कि नहीं देगा बुड्ढे? मोर पास पैसा नहीं हे दाऊ जी, मोला टाइम दे दे, क्षमा कर दे। सुन रहे हो रे गरीबदास? ए देशमुख कभी कभी झूठा तो बर्दाश्त कर सकता है, लेकिन बेईमानी कभी बर्दाश्त नहीं कर सकता। बेईमानी कभी बर्दाश्त नहीं करता और उनकी एक ही सजा है रे गरीबदास। मालिक, मालिक, नहीं मालिक, गरीब आदमी मालिक। डोकरा देवे नहीं देस। सजा। नहीं मालिक, नहीं, गरीब आदमी। मालिक, मालिक। नहीं। भाग, भाग, भाग। कितना खुश नसीब है रे गरीबदास, आज तुम्हारा पत्नी सती हो गई रे। गए, गए, डोकरा गए। अरे दरोगा! का हो गया मालिक? आज हमारा पैसा वसूल हो गया बेटा। वसूल हो गए। चलो अब चलते हैं रे। चलो मालिक, चलो। वाह, वाह भगवान, बहुत अच्छा काम करे मोर खातिर ते। आज देगा, कल देगा। ए बाबूजी, बाबूजी, कोन हरे बाबूजी, हमर घर ले गिस ते ह? माँ, बाबूजी, ए माँ एकर काबर सुते हे बाबूजी? का बताओं बेटा, मैं तो का बताओं प्रेम। का बात हे बाबूजी? मोला बताए नहीं बात बेटा। माँ, ए माँ, ए माँ, अरे उठ ना माँ, ए काबर सुते हस माँ? ए माँ, ए बाबूजी, का होगे सही सही बता बाबूजी। बेटा। हाँ? काला मैं सही बताऊं, गरीब आदमी कैसे? अरे बता ना बाबूजी। बेटा, तैं तो जानथस गा, तोर पढ़ाई बर 5000 रुपया लाय रहेंव बेटा। हाँ बाबूजी। पैसा मांगे बर घर में आइस। हाँ। उल्टा सीधा बोलिस बेटा। हाँ बाबूजी। हाथ जोड़ेंव, पैसा नइ हे मालिक। फेर का होइस बाबूजी? लेकिन निकाल के बंदूक चला दिस बेटा। मोला मारत रहिस तोर माँ आगू मारे। जनम देवइया दाई मर गे, लोरी कोन सुनाही मोला। सुत जा बेटा, सुत जा रे हीरा, कोन गोदी म सोवाही मोला। सुत जा बेटा, सुत जा रे हीरा, कोन गोदी म सोवाही मोला। बाबूजी, अरे वो दाऊ के अतिक हिम्मत, वो आज मोर माँ ला मार के चले गे बाबूजी। वो दाऊ ला आज मैं कुटी कुटी मार के छोड़ नइ करंव बाबूजी। बेटा प्रेम! नहीं, नहीं बेटा, आज एक के संग में दू के जान नइ गंवान देंव बेटा। का बाबूजी? पैसा वाला हे बेटा, बड़े आदमी हे बेटा। नहीं बाबूजी, पैसा वाला तो अपन घर में बाबूजी, का पैसा वाला तो हमर मुड़ी में चढ़ जाही बाबूजी? बाबूजी। पैसा हे बेटा, तेकर दुनिया सुनथे बेटा। हमर पास पैसा नइ हे प्रेम, पैसा नइ हे हमर पास, कुछ नइ हे। नहीं बाबूजी, आज मोर माँ मोर सामने में लाश पड़े हे बाबूजी। हाँ बेटा। अउ तैं रुक जा बोलथस बाबूजी। हाँ बेटा। अरे हट बाबूजी, ललकार हे बाबूजी मोर जइसे लइका ला, जो मोर रहते रहत मोर माँ के मर्डर करके चल दिस बाबूजी। का कर सकथन गरीब आदमी बेटा वो कर। का? गरीब आदमी बाबूजी? बाबूजी, हमर कसूर बस अतकेच हे ना बाबूजी, कि हमन गरीब हरन। त बाबूजी, हाँ बेटा। मोला बता बाबूजी, का हमन गरीब हरन, त वो ओकर जइसे दाऊ मन हमन ला मारही, दुतकारही, का हमन सहत रहिबो बाबूजी? हमरो पास होतिस रुपया पैसा बेटा। का? हमू बलदा भांड़ा म जातेन प्रेम। नहीं बाबूजी। बाबूजी। मान जा बेटा। आज तैं मनाथस त मान जाथंव बाबूजी। हाँ। लेकिन सुन बाबूजी। हाँ बेटा। आज महूँ, हाँ बाबूजी, अगर वो दाऊ तोर चरण नइ लेहूँ ना, मोरो नाम प्रेम नइ हे बाबूजी। पुरुष भलाई नहीं होत है, समय होत बलवान कथे बेटा। जा ना तोर माँ के रोटी कर दे बेटा। हाँ बाबूजी। ले ठीक हे बाबूजी। हाँ बेटा। ले चल माँ ले लेगबो बाबूजी। पालन करथे, सिरजन करथे, अउ सहिथे संताप ला। पालन करथे, सिरजन करथे, अउ सहिथे संताप ला। सुख मा दुख मा कभू कभू तुम झन भुलाव माँ बाप ला। सुख मा दुख मा कभू कभू तुम झन भुलाव माँ बाप ला। सुख मा दुख मा कभू कभू। ए दाई वो, ए डोकरी! अरे का होगे रे? अकरहा मजा आ गे आज। अरे का होगे तेमे? अरे झन पूछ, मालिक ला पूछ ला वो। बता गा। अच्छा ये बता। हाँ। अउ लता बिटिया कहाँ गे रे? आई, मोर लता बेटी कथस। हाँ, हाँ। वो तो बगीचा डहान घूमे ला गे हे या। वाह। ए लता बेटा। पाँव परथों बाबूजी। खुश रह बेटा। पाँव परथों माँ। खुशी रह बेटी। लता। का होगे बाबूजी? ए तोर ये कान के बाली कहाँ चले गे बेटा? मोर कान के बाली ल कहेस बाबूजी? बाबूजी, मैं बगीचा साइड गे रहेंव ना, वो साइड गुंवा गे होही बाबूजी। अरे ए दरोगा! अरे का होगे मालिक? हमारे लता बिटिया की कान की बाली बगीचा में कहीं नहीं रहे। का? कान के बाली गंवा गे? का सो? कहाँ गे रहे तम गंवा गे टूरी? अरे दरोगा! का होगे गा? जितना बड़ा हमारा बगीचा है, उतना बड़ी छात बना लो, और जितना उस बगीचा के मिट्टी को पूरा छान कर हमारे बिटिया रानी की बाली को तुरंत ढूंढ के ले आओ। अभी जाते हैं मालिक। और वो दरोगा कहाँ गया है रे? और बुलाथों ना गा। वो भोला राम को बुला के तुरंत जाओ। भोला रे! अरे कहाँ जात हस रे? कोई बात नहीं बिटिया, तुम चिंता ना करो बेटा। अरे दरोगा! का होगे गा? हमारी बिटिया रानी की बाला किसी के हाथ लग गया हो, हाँ? यदि किसी ने उठा लिया हो, तो उसको तुरंत यहाँ से उठा लेना। बोल रहा था, फिकर मत कर गा। जाओ रे दरोगा। जात हों गा। अरे भोला रे, क्या बे? जब देखबे तब कहाँ जात हस ते रे? खेत डहन गे रहेंव। खेत डहन गे रहेस? हाँ। देख बेटा। हाँ। हमर घर छोटे मालकिन के बाली ना। हाँ। बगीचा डहन गंवा हे कथे रे। अरे दादा रे, कब के गा? नहीं जानंव रे कब के गंवा हे तेला। हाँ। मालिक के आदेश हे। हाँ। जतका बड़े ओकर एरिया हे। हाँ, हाँ, हाँ। वतका बड़े हमन बनाबो मछरी जाली रे। हाँ, हाँ। चोरिया रे। अउ ओला छानना हे बेटा। ठीक हे? काला, मछरी ला? मछरी, मछरी नहीं रे, छोटे मालकिन के बाली ला रे। बाली ला? त चलबो रे। चल, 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 चल। चल, चल। अरे यार, अइसे लगथे कॉलेज जाए बर मोला लेट हो गे, मोला कॉलेज चलना चाहिए। हो मैं निकली चल रे भोला, कॉलेज के ओ रस्ते पर, ओ सड़क पे एक मोड़ आया, मैं उठे तुझे छोड़ आया। एक मोड़ आया, मैं उठे तुझे छोड़ आया। हो मैं निकली कॉलेज के ओ रस्ते पर, सड़क पे एक मोड़ आया, मैं उठे तुझे छोड़ आया। एक मोड़ आया, मैं उठे तुझे छोड़ आया। अरे भोकरा हे का रे, देख रे। मोड़ आया, मैं उठे तुझे छोड़ आया। रस्ते पे वो मुटियार मिली, वो रस्ते पे वो मुटियार मिली, दिल मेरा पागल हो उठा, उसकी जुल्फों की छाँव में दिल बिस्तर डाल के सो देखिस रे भोला। सब सिग्नल, सब ट्रैफिक मैं छोड़ आया, मैं उठे दिल तोड़ आया। एक मोड़ आया, मैं उठे दिल तोड़ आया। एक मोड़ आया, मैं उठे दिल तोड़ आया। एक मोड़ आया, मैं उठे दिल तोड़ आया। अरे, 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 भोला, कहाँ रे, कहाँ रे, कहाँ रे? फंस गे, फंस गे। कहाँ रे? बड़े जन भुंडा फंस गे। अरे भुंडा रे, रे देख तो, देख तो भुंडा कहाँ रे? दरोगा, भुंडा नो हे रे, वहाँ कोतरी रे। कोतरी फंस गे रे। अरे भोला, ओए, कोतरी मोर सन नी जामे रे। वहाँ टेंगना हे, टेंगना ऊपर। वाह! टेंगना में खाथों रे। कोतरी ते खाबे अउ टेंगना में खाहूँ। सुन ना दरोगा। का हो गे रे? हमन मस्त अब जाली पेलत रहे। हाँ, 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 हाँ। अब ये टूरी टूरा मन टक्कर हो गे तइसे लगथे। ए मन टूरी टूरा हे रे। हाँ। अरे, हाँ रे। देख तो कोन हे रे। वाह। अरे भोला। ओए। ओ गरीब दास के टूरा हे रे। हमर गौटनी ने गौटनी। छोटे मालकिन। हाँ। त ये मन ए डहन का करत हे रे? नी पता, नी पता। अरे मैं हा जानत हों रे। काला? जानथस? कइसे? अतका चौड़ा भूपेश सरकार सड़क बना हे। हाँ। ए रोगही रोगहा मन ला आँखी कान नी दिखत होही का रे? झपावत, झपावत हे। मार झपाए परत हे। हाँ। जगह जगह ब्रेकर लगा हे। हैं? बोर्ड टंगे हे, सावधान आगे गति रोधक हे कहिके। हाँ। त हमन ला नी दिखत होही रे। हाँ, नी दिखे, बेधुन हे, बेधुन हे। हाँ, ए मन त अपन मस्ती में चूर हे रे बाबू। हाँ। ये का कथे रे भोला, जानथस? का कथे? अरे दोनों जवानी के मस्ती में चूर, अउ तेरा कसूर ना मेरा कसूर, ना इसने सिग्नल देखा, ना इसने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया रब रब्बा, एक्सीडेंट हो गया रब रब्बा, एक्सीडेंट हो गया रब रब्बा, एक्सीडेंट हो गया रब रब्बा। बैठ रे, रे, वो का तेरा। मैं आज जाने अनजान में किससे टकरा गई, पता नहीं चला। अगर वो लड़का मेरे सामने में आया तो मैं उसे इतना मार मारूंगी, इतना मार मारूंगी कि मैं उसको इसकी नानी याद दिला दूं। ओहो, लगता है यही लड़का है। साला तैं हाथी का मार कहीं का। अरे का होगे मैडम, अतिक काबर मारत हस? कैसे? तेरे को दिखाई नहीं देता क्या? अच्छा, मोर आँखी नी दिखत हे, तोर आँखी तो दिखत हे का? ओहो, चोरी ऊपर से सीना चोरी। अरे ए! तोला दिखाई देथे नी दे रे? मोला देवा देखा कनी। त एती ओती काबर देखथस रे? अरे भोला। ओए। अरे सुत पारा खटिया में चाप दी ढेकना। हाँ। अरे सुत पारा खटिया में चाप दी ढेकना। ढेकना? अरे एती ओती मत देख, पाछू डहर ला देख ना रे। अरे, तुंहर जैसे लड़की मन ला मैं अच्छी तरह से जानथों। अरे, तेरे जैसे लड़कों को भी ना अच्छे से जानती हूँ। अच्छा, का जानथस ते ह? अरे, जहाँ जवान जवान लड़की को देखते हो ना, फिर आके टकरा। ए लड़की। हदे, हदे। पर मैं ऐसा वैसा लड़का नो हों ना। ओहो, तो कैसा लड़का हस, तहीं तो बता दे। अरे जा, जा, तोर जैसे लड़की कतको देखे हों महूँ ह। अरे जा, जा, तेरे जैसे लड़कों के ना मुंह नहीं लगती। अरे जा ना तो। ओए। अरे जा रे, जा रे, तोर जैसे मैं कतको देखे हों रे। हम खुदे नहीं देखान, हम खुदे नहीं देखान, जा। हे भगवान, ये तो कोनो रईसजादी बरोबर लगत हे। एकर से जतना बात करहूँ, ओतना बात बढ़ही। एक काम करथों, एकर से माफी मांग लेथों, अब मैं ही रफू चक्कर हो जथों रे भैया। अरे भोला। ओए। टूरा आरुग जोजवा हे का रे? मोला डर लगथे। अरे बाबू, इही ला कथे रे। हैं? अरे अमली के फर ला कथे कोकवा। कोकवा। अरे अमली के फर ला कथे कोकवा। कोकवा। अबे टूरा देख आरुग निच्चट हे भोकवा। सुनत हस लड़की? का होगे? लगथे गलती मोरे से होगे मैडम। एक काम कर, मोला माफ कर दे, मोला जान दे वो। अरे चल चल चल, जा। माँ कसम, मोला कोई कतिस नहीं रे। अतिक बेला रंठ मार के बैठ जाता रे। अरे तबाही, तबाही, तबाही बोल डाल दो मैं, हाँ। रे, हिसाब से देखना मन करथे, करथे का रे? देखा, देखा, तीनों बैठ के देखा तो। ऐसे लगथे जाने अनजाने में ये लड़का ला मैं कुछ भी बोल देंव और गलती से ला थप्पड़ भी मार देंव। मोला जाके एकर से सॉरी बोलना चाहिए। ओए मिस्टर। अब का होगे मैडम? I really sorry यार, गलती से आपको मैं कुछ भी बोल गई। नहीं। अरे भोला। ओए। ये हाथ का सेट पलट गे रे, उल्टा पुल्टा होथे रे। रिवर्स गियर लग गे, रिवर्स गियर। ओ, चलन दे रे, चल। ओ डहन देख। बैठाथन, सुनत हस मैडम? हाँ? सॉरी के कोई जरूरत नहीं है। हाँ? ते एक काम कर, ते तोर रास्ता में जा, अउ मोला मोर रास्ता में जान दे। अच्छा, सुनते हो जी? का होगे फिर? वैसे आपका नाम क्या है? अच्छा, अब ते मोर नाम जान के का करबे? अच्छा, तो बता दोगे तो आपका नाम का अक्षर घट तो नहीं जाएगा ना? अरे जा जा, तोर जैसे लड़की ला अपन नाम बताबेच नहीं करों मैं हा। अरे बता दे रे भैया, बता दे रे, नाम बताए में पैसा लगन कौड़ी, बता दे। अच्छा, सुनते हो जी? फिर का होगे? बता दो ना जी। ते मोर नाम जानना चाहत हस ना? हाँ। त सुन। घिना में रहता हूँ, घिना में रहता हूँ, प्रेम कुमार है मेरा नाम, और मेरे से क्या मतलब लड़की, ये तो बता तेरा काम। रे टूरा, ये घिना म रथों कथे रे। अउ प्रेम हाबे ना। सुनत रह रे। सुनत, सुनत, सुनत। एमन कहाँ पुचक के जाही रे बाबू ना? हाँ, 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 हाँ। हाँ। ए लड़की। हाँ जी। वैसे तोर का नाम है? मेरे नाम को बोले? हाँ। मेरे नाम तो लता है। लता है? हाँ जी। ए मुनीम। अरे का होगे रे, का होगे रे? यहाँ टूरा के नाम हाबे प्रेम। हाँ, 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 हाँ। अउ टूरी के नाम हाबे लता। लता। अउ मोर नाम ला जानथस? बता देना भाई, का नाम है रे? अरे मंदिर जाते हैं लोग, चढ़ाते हैं नारियल गोला। अच्छा। अरे मंदिर जाते हैं लोग, चढ़ाते हैं नारियल गोला। हाँ, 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 हाँ। लोग मुझे कहते हैं प्यार से शिव शंकर भोला। अरे भोला, ओए। तोर नाम है भोला रे? हाँ। अरे तरिया जाता हूँ, देखता हूँ कोकड़ा। कोकड़ा? अरे जाता हूँ तरिया, देखता हूँ कोकड़ा। कोकड़ा? तेरा नाम भोला है ना, तो मेरा नाम प्रेम चोपड़ा। ए लता, वैसे तोला छत्तीसगढ़ी नहीं आए का? आथे जी। आथे ना? हाँ। अच्छा। वैसे सुनत हस प्रेम? हाँ। वैसे तेहा इतना सज संवर के कहाँ जात हस जी? मोला कहेस? हाँ, प्रेम। मैं है ना कॉलेज जात हूँ लता। कॉलेज जात हस? हाँ। वैसे तेहा कौन से कॉलेज में पढ़त हस? मैं है ना अर्जुंदा के कॉलेज में पढ़थों। अच्छा। ए मुनीम। का होगे? वाह, टूरा हा अर्जुंदा कॉलेज में पढ़थों कहाथे। सुनत रह, सुनत रह। हाँ, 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 हाँ। अच्छा, सुनत हस प्रेम? हाँ। अर्जुंदा के कॉलेज में बोलथस ना? हाँ। वो कॉलेज में तो मैं भी पढ़थों। अच्छा। लेकिन तोला मैं आज तक वहाँ देखे नहीं हूँ। ओहो। का कथे रे? टूरा कथे अर्जुंदा कॉलेज में। हाँ, हाँ। टूरी कथे अर्जुंदा कॉलेज में। त रे? त उही अर्जुंदा आंगनबाड़ी में महूँ पढ़थों जी। हत रे भाई, हाँ नहीं तो। अरे उही अर्जुंदा के शिशु मंदिर महूँ जाथों पढ़े रे। शिशु मंदिर में? त रे? अरे दादा रे। अच्छा, सुनत हस प्रेम? फिर का होगे? वैसे तोर कॉलेज के समय का हे जी? मोर कॉलेज के टाइम ना, हाँ? सुबह 8 बजे से 12 बजे तक हे। अच्छा, एकर कॉलेज के समय है सुबह 8 से 12 और मोर कॉलेज के समय है 12 से 3। तेकर वजह से प्रेम से आज तक मुलाकात नहीं होइस हे। अरे भोला, ओए। एमन का समय पूछत रे? टूरा के टाइम हाबे 8 से 12। हाँ, हाँ, हाँ। टूरी के टाइम हाबे 12 से 3। तोर रे? मोर हाबे 8 से 5। तोर 8 से 5 ना, तोर छुट्टी होथे तेकर बाद तो मोर लगथे रे। वाह। अरे यार, जब से मैं इस लड़के को देखी हूँ ना, तब से ये मुझे बहुत प्यारा लगने लगा है। अगर ये मेरे लाइफ में आ गया ना, तो मेरी लाइफ संवर जाएगी। वाह रे, वाह रे। रे, रे भोला। ओए, ओए। ए, टूरी पटाए चक्कर में हे का रे? पटाए चक्कर में नहीं। त रे? पूरा निपटाए चक्कर में हे। मुझे जाके ना प्रेम से बात करना चाहिए। ए, सुनत हस प्रेम? फेर का हो गे लता? प्रेम, मैं तोला ना जब से देखे हूँ ना प्रेम, हाँ। मैं तोला ना अपन मन मंदिर में बसा ले हूँ जी। अच्छा। प्रेम, मैं तोला दो ठन बात बोलना चाहत हूँ प्रेम। मोला दू ठन बात? हाँ प्रेम। वो भी तैं ह लता? हाँ जी। अच्छा बता तो, अइसे का बात हे? त सुन प्रेम। ओहो। मन मा बांध के राखे हवों रे। का कथे रे? अच्छा। बांधिस, बांधिस, बांधिस। तोर बर दू ठन बात। अइसे का? रे भोला, हिसाब से रह रे बाबू। ए मन ला बिल्कुल कोई ढंग जान नहीं देना है, ठीक है? बाली मिले त मत मिले, लेकिन आज का तिरिया चरित्र ला देखना है। मन मा बांध के राखे हवों रे, बइहा तोर बर दू ठन बात। मन मा बांध के राखे हवों रे, बइहा तोर बर दू ठन बात। सोचे हंव बताहूँ तोला, सोचे हंव बताहूँ तोला, होवय नहीं मुलाकात। बइहा तोर बर दू ठन बात, मन मा बांध के राखे हवों रे, बइहा तोर बर दू ठन बात। सुरता आथे रोज मोला, ओही दू ठन बाते के। अच्छा। नींद नइ आवे पगला, दिन के न रात के। अरे चल। हाँ, सुरता आथे रोज मोला, ओही दू ठन बाते के। अइसे? नींद नइ आवे दिन के न रात के। एती ओती खोजत रहिथों, अच्छा। घेरी बेरी देखत रहिथों, होवय नहीं मुलाकात। मया होगे रे, मया होगे ना। आँखी गड़ाए देखे, ओखी ते लगाए, तीर मा बुला के राजा, काबर लजाए। अरे, सुतस का रे? मान जाना प्रेम। अरे, मैं नहीं जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।